छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। जांजगीर जिला के नवागढ़ ब्लॉक कचंदा सेमरा म देसी शराब दुकान म हायर सेकेंडरी स्कूली छात्र मन सेल्समैन द्वारा शराब नइ दिए जाए ल लेके गुस्साए छात्र मन गाली गलौज करिस। भट्ठी ले भाग निकलिन। जब ये बात के जानकारी लेहे बर स्कूल के प्रिंसिपल ले बातचीत करे गइस, तब प्रिंसिपल ह बात ल टालत नजर आइस। लइका मन ल समझाए के बजाय सफाई देवत कहिस के ओ मन गाली गलौज नइ करे हे। ग्राम सेमरा के हाई स्कूल के लइका मन अभी दारू भट्ठी म आके यूनिफॉर्म म आए रहिसे अभी, अउ दारू मंगत रहिसे। सेल्समैन जगह बातचीत करत हन। का बोलत रहिसे भैया ओमन? ओमन दारू ले आ रहिसे। हाँ। सेमरा के हाई स्कूल के छात्र हे। हाँ। जब नहीं देन त गाली देत भागिस हे। यहाँ के बहुत गाली गलौज करत रहिसे। हाँ, वो रोड में जाके गाली दीस। तो देखना अभी इसके कि गाली देत गइस हे। वो हमारी जानकारी में नहीं थी भाई, और यदि जानकारी में आते ही आप लोग जो बताए जैसा आके, तो उनको बच्चों को माफ़ी मंगवाए हैं और वो आगे नहीं करेंगे ऐसा बोले हैं। और हम लोग पूरा प्रयास करेंगे कि ये घटना अब दोबारा ना घटे। और ये निंदनीय तो है, पर आप लोग के सामने ये बात हुई है और आपको भी इसके लिए उनको क्षमा कर देना चाहिए। बोला तो हूँ भाई, अब उसके लिए आप लोगों को माफ़ी मांगा है बच्चा, और गाली गलौज नहीं किए हैं बोल रहे हैं। गया था, अहाता नहीं होने के कारण हम लोग उसको रोक नहीं पाए। और 11:50 में घंटी लगती है लघु अवकाश की, तो उसमें वो चल दिया। अब आप लोग फोटो खींच लिए हैं तो नहीं गया है भी नहीं कह सकते, गया रहा होगा हो सकता है, और गाली गलौज नहीं किया है, वो बच्चा है। अब आप लोग भी उसको माफ़ करो ना यार, अब इसका इतना ये थोड़ी।